Colonel Ajay Raina is a decorated Indian Army veteran recognized for his scholarly and literary contribution. And I want to take that question to Colonel Raina because I think we've got suppression of Dogra identity and how certain terms became so mainstream that there was no room for Dogra identity. So it seems that there is suppression, yet pride, and there is an idea that's getting squashed between two things. Where do you stand on that? चलो, ओह् साढ़ी अंदर आह्ली प्रॉब्लम ऐ। बाह्रों दिक्खने गड्डी बड़ी स्ट्रांग ऐ, स्ट्रांग गै रौह्ग, लेकिन अंदर जेह्ड़े फिशर्स हैन, उ'नें असें एड्रेस करना जरूरी ऐ। असें हिस्ट्री दी गल्ल कीती, असें पास्ट दिक्खेआ, एंड में जि'यां आखा ना, में दोनें एस्टीम्ड स्पीकर्स कन्नै फुली सैह्मत आं। हून करना केह् ऐ? दिक्खो, में ते डोगरियत कन्नै बी सैह्मत नेईं। जिस चीज दी राइम करे कश्मीरियत कन्नै, में डोगरियत की आखां, में डुग्गर आखां, जां कुछ होर इक नमां वर्ड मे बी अगली बार सनाई चलचै। ते में थोह्ड़ा बाह्रले पासै चलेआ, जिसी तुस आखदे ओ नेशनल स्ट्रीम च, उत्थै में म्हेशां अपने आप गी पुंछी डोगरा करियै रिकगनाइज करना। मेरे रूट्स बाग च न, जेह्ड़ा अज्ज पीओजेके च ऐ। मेरी डोगरी बी थोह्ड़ी इन्फ्लुएंस्ड ऐ पुंछी कन्नै, थोह्ड़ा you have to bear with me। आखने दा मतलब एह् ऐ, अस पुंछी बनी गे, अस भद्रवाही बनी गे, अस बसोहली आह्ले बनी गे, भड्डू आह्ले बनी गे, फिर ओह् गल्ल आई कि जम्मू, जम्मू च गै रेहा। वेयरएज जदूं साढ़े महाराजा हरि सिंह ने ओथ लेई ही, उ'नें आखेआ हा, "मेरा इक्को धर्म ऐ, इक्को रिलीजन ऐ, ओह् ऐ जस्टिस।" अस उत्थूं उसी भुल्ली गे। और अज्ज में तुसेंगी फैक्ट सनाना, अस जेह्ड़ा सैकुलरिज्म दी गल्ल करना, हालांकि में सैकुलरिज्म च मेरा अपना बड़ा रेडिकल आइडिया, एह् मंच निं ऐ उस बारै गल्ल करने च। डाइवर्सिटी दी गल्ल करचै, जित्थै लोक डाइवर्स न लेकिन यूनिटी कन्नै रौंह्दे न, ते तुस जम्मू कोला वैस्ट जाइयै दिक्खो, नैक्सट जगह कुत्थै थ्होंदी ऐ तुसेंगी? इक देश दा नांऽ दस्सो, जम्मू दे वैस्ट, अग्गें आह्ले पासै जाह्गे तुस, वैस्ट एशिया, यूरोप, मन्नू होर लंडन च आए, इ'नें पता उत्थै केह् होआ दा अज्ज। अस लास्ट पोस्ट आं, जित्थै अस डाइवर्सिटी बी ऐ ते यूनिटी बी ऐ, जित्थै हिंदू बी हैन, मुसलमान बी हैन, सिख बी हैन, क्रिश्चियन बी हैन, जैन बी हैन, बुद्धी बी हैन, तिब्बती, तूं गिनी चलो। अगर इंडिया जां भारत जिसी अस एंटिटी आखने आं, अस उसी छोटा कर मिनिएचर रूप दिखचै ते ओह् जम्मू ऐ और लास्ट पोस्ट ऐ। साढ़ी अहमियत असें समझनी पौनी ऐ। साढ़े राजे महाराजें देश दी बाउंड्री तय कीती, तिब्बत तक लेइयै गे, स्कर्दू लेइयै गे। उं'दा बस चलदा ते जनरल जोरावर सिंह होर 2 साल रौंह्दे ते उ'नें काराकोरम टप्पी जाना हा, लेकिन ओह् अदूं कुछ जियो पॉलिटिक्स अलग ही। अज्ज अस गार्जियन आं, असें छड़ी तलवार गै चुक्की, साढ़े इत्थै कोई हिस्टोरिक मंदर निं हैन। इसलिए अज्ज अस आखने अस लिटरेचर निं लिखने, क्योंकि असें सिक्खेआ गै निं। जदूं जरूरत पेई तलवार चुक्की चली पे घरों, बापस आए नेईं आए, कोई चित्राल च मुक्की गेआ, कोई तिब्बत च मुक्की गेआ। एह् साढ़ा डीएनए ऐ। ते इसलिए हून एह् मेरा पर्सनल व्यू ऐ इस टाइम उप्पर कि असें हून अपनी आइडेंटिटी, अपनी पहचान और अपना जेह्ड़ा हक ऐ, ओह्दे लेई लड़ना पौना ऐ। बगैर रोए ते मां दुद्ध निं पलांदी बच्चें गी, सारें गी पता ऐ। इनफैक्ट डुग्गर राज, जम्मू प्रदेश, जम्मू स्टेटहुड, जम्मू यूटी जेह्ड़ी थोह्ड़ी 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 गल्लां करनियां शुरू होइयां, में ओह्दा बड़ा वोकल एडवोकेट आं। और अगर अज्ज में मंच उप्पर इक प्लेटफार्म पर बेहियै इसी अस लांच नेईं करा ने, ओह्दा बी इक रीजन ऐ, अगेन नेशनलिज्म। इसलै साढ़े देश च हालात थोह्ड़े जेह् डावांडोल न। तुस दिक्खा दे ओ, कदें वोट चोरी आह्ला चली पौंदा, कदें मराठा एजिटेशन चली पौंदा। अस निं चाह्न्ने कि इसलै सीआईए ते डीप स्टेट दी गेम चला दी ऐ, इसलै साढ़ी स्टेट, साढ़ी रजीम चेंज करने आह्ली, उसलै अस होर विवाद पाचै। एह् साढ़ी सोच ऐ। असें आखेआ ठीक ऐ, अस अपनी आवाज मार्च म्हीने च दिल्ली च रखगे, अदूं तक चुप रौह्ने, let the thing stabilise। ते this is how we think। जिसलै जोरावर होरें आखेआ कि अस ओह् आं, केह् आखदे उसी, नेशनलिज्म साढ़े अंदर भरे दा ऐ, ब्रिगेडियर साहब ने आखेआ कि असें म्हेशां देश लेई सोचेआ, this is how we think। ते मेरा यंग जनरेशन कन्नै इन्ना रिक्वेस्ट ऐ मेरी, तुस अगर मेरे फोन पर फोन करगे, फोन उत्थै पेदा, ते उत्थै रिंग टोन ऐ, "अस डोगरे आं" आखने आं शानै कन्नै। तुस बी लाओ 10 मिंट अपने घर। मेरी बेटी आपे चली, कल उसी छोड़ी आया में दिल्ली एलएसआरसी च, लेकिन उसी में इ'यो आखेआ, "बेटा, जम्मू।" ओह् समझदी ऐ कि में डोगरा पैह्लें आं, that identity. हून ओह् अंग्रेजी पढ़ग, अंग्रेजी बोलग, मन्नू होर बी शायद एलएसआरसी प्रोडक्ट न। तो ओह् साढ़ा जीवन दा सच्च ऐ। बच्चें जाना ऐ, प्रोग्रेस करना ऐ, लेकिन रूट निं भुल्लनी। ओह् रूट भुलगन ते गलती साढ़ी ऐ। ते में इसलेई अग्गें फारवर्ड लुकिंग विचारधारा च विश्वास करना। जो होई गेआ, होई गेआ, सबक सिक्खने चाहिदे। साढ़े में इक मेन प्रॉब्लम इत्थै रौंह्दी ऐ, अस एजिटेशन करने, फिर एजिटेशन बंद होई जंदा। जम्वाल साहब ने बड़े गिनाए, चार, पंज, छे, लेकिन अगर 70 सालें च सत्त एजिटेशन गै होए, ते असें केह् कीता, छोटे छोटे नुक्ते पढ़े, फिर असें अपनी इक डिमांड रक्खी, उसी पूरा कराया। हून शायद टाइम I गेदा, असें बड्डा डिमांड करियै पैह्लें अपना अपने आप गी सिक्योर करना पौना ऐ, फिर अंदर दिक्खन लग्गे कुत्थै केह् करना, कु'दे कन्नै केह् करना। ते इस्सै संदेश कन्नै यंग जनरेशन बैठी सामनै, असें खपाई ओड़ी अपनी उम्र, जो बी करना कीता। तुस फ्यूचर ओ साढ़ा, तुस भविष्य ओ। अस इ'यै उम्मीद करने कि जित्थै बी जाओ, डोगरा, असें दूएं गालें कड्ढने दी जरूरत निं ऐ। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, एह्दे पर तुस रक्खो, अपनी डोगरियत गी अग्गें रक्खो। एंड जिस तुस डोगरा आखेओ, कोई तुं'दे पर शक्क गै निं करी सकदा कि तुस एंटी नेशनल ओ जां तुस सैपरेटिस्ट ओ। ओह् साढ़े कन्नै टैग लग्गेआ गै निं, कि असें हरकत कीती गै निं। इस्सै कन्नै में अपनी वाणी विराम दिन्ना। This is how I look at it. Thank you.